शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं
वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरणं श्रवलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं
भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं शवलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिधीर्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहारं श्रवलोकैकनाथं शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहारं श्रवलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहर्षं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभीर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं
भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहरं सर्वलोकैकनाथं
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहारं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी अभिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भव्यहारं सर्वलोकैकनाथम्।